घर छोड़े से पहले आदमी ई कबो ना सोचेला कि घर के साथ साथ घर के उ फीलिंग भी छोड़े के पड़ी जौन आदमी रह के जिएला। काहे कि आदमी उ अंदाज में कबो लौटबे ना करेला हो। अपने घर में कुछ दिन बाद मेहमान बन के लौटे के पड़ेला। सही कहत रहो, लौटला के बाद तो खूब अच्छा से खातिरदारी होला, कुछ समय तो खूब अच्छा लगेला। लेकिन जब इंसान कोनो त्योहार पे घर आवेला, आवे से लेके जाए तक के तारीख साथ में लेके आवेला। घर अइला के बाद आदमी दिन गिनेला कि कितना दिन कट गइला, कितना दिन बाद। घर वाला भी ये सोचेला कि अरे कितना दिन खातिर आइल बड़े और फिर चल जइहन। आदमी बहुत इमोशनल होकर सोचे लगी, अरे चलो अब अपन असली जिंदगी जियल जाए। घर में रह के छोटा छोटा बात पर आदमी ध्यान ना देला, लेकिन घर में एगो प्लेट भी खरीदाला तो आदमी पूछेला कि ये कब आई। अगर तू लोग भी प्लान करो तरह घर से निकले के तो भाई घर के हर एक लम्हा के खुल के जियो। एगो टाइम के बाद साल बीत जाई घर के दीवार देखे बिना।